नौशरो फिरोज मावा के ख़बर ॾींदा आहियूं। फैसल भट्ट जी रिपोर्ट मुताबिक़ नौशरो फिरोज पीपल्स स्कूल में LTS पाकिस्तान पारां इंग्लिश जी टेस्ट में पोजीशन माणींदड़ मुख़्तलिफ़ सरकारी तोड़े खांगी स्कूलनि जे शागिर्दनि खे इनाम ऐं सर्टिफिकेट ॾिना विया। तालके भिरिया ऐं नौशरो फिरोज जे स्कूलनि सां तालुक़ रखंदड़ शागिर्दनि जी गुज़िरियल महीने टेस्ट वरिती वई हुई, जिन खे अॼु एवार्ड पिणु ॾिना विया, जॾहिं त जाखोड़ी टीचर्स खे पिणु संदसि महिनत ते शेड्यूलियूं ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते LTS सिंध जे मैनेजिंग डायरेक्टर सफदर अली उमरानी चयो त क्लास 3 खां मैट्रिक ताईं जे शागिर्दनि इंग्लिश जी टेस्ट में 5000 शागिर्दनि हिसो वरितो हुयो, जिन खे अॼु इनाम सर्टिफिकेट शेड्यूलियूं एवार्ड ॾिना विया आहिनि त जीअं संदनि हिमत अफ़ज़ाई थिए। हुन चयो त हुन खां पोइ मैथ ऐं ॿियनि सब्जेक्टनि जी पिणु टेस्ट कॉम्पिटिशन कराई वेंदी त जीअं मुस्तक़बिल जा महिमार अॻिते हली मुल्की ऐं क़ौम जी ख़िदमत कनि। उन मौक़े ते LTS जे कोआर्डिनेटर मुजीब खानज़ादा, बाबर अली राजपूत, गुलाम अहमद सहतो, सुहेल अहमद जोखियो, महक खानज़ादा, नादिया कंवल, पीपल्स स्कूल जे इंचार्ज ताशफीन इरम सुमरो समेत ॿियनि ख़िताब कंदे चयो त LTS जे अहिड़नि प्रोग्रामनि सां स्कूलनि जे शागिर्दनि जी हिमत अफ़ज़ाई थींदी। अहिड़ा प्रोग्राम थियणु खपनि।